नाज़रीन तव्हांखे शहदादपुर मां ख़बर शेयर कंदा हलूं त शहदादपुर पुलिस पारां क्रैकडाउन 4 मंशियात फरोश गिरफ़्तार 1 किलो खां वधीक 400,000 गुटखा पुड़ियूं ऐं शराब हथ कयो वियो। शहदादपुर में सलमा गाहो ऐं गुलाम रिंद जे जिस्म फरोशी जे अॾे ते छापो। 6 मर्द 5 औरतूं सरेआम फाशी पखिड़ण ते गिरफ़्तार। जुआ जे अॾे ते छापो। जुआ में लॻल रक़म ऐं ताश जा पत्ता हथ। 2 जुआरी गिरफ़्तार, ॿिया फरार। सांगड़ तफ़सील मौजूब SSP सांगड़ एजाज़ अहमद शेख की अगवानी में ॾोहारनि खिलाफ़ मौसर कार्रवाइयूं कई पियूं वञनि। इन सिलसिले में SHO सांगड़ गुलज़ार अली मरी मंशियात फरोश मोहम्मद राशिद निज़ामानी के गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां 1150 ग्राम चर्स हथ करे वरती है। SHO शहदादपुर मोहम्मद अनी महर पारां सलमा गाहो ऐं गुलाम रिंद जे फाशी वारे अॾे ते छापो हणी गुलाम रिंद, फरमान अली ज़रदारी, कामरान राजपूत, शाहजहान, रेहान शीदी, इजाज़ शीदी, शाज़िया मलक, आयशा मलक, यास्मीन गाहो, नादिया भट्टी ऐं सलमा गाहो के गिरफ़्तार कयो वियो आहे। शहदादपुर पुलिस हिक ॿिए कार्रवाई करे जुआ जे अॾे ते छापो हणी अल्लाह ॾिनो चांडियो ऐं इकरार चांडियो के गिरफ़्तार करे वरितो आहे। जुआ में लॻल 3400 रुपया रोक रक़म ऐं ताश जा पत्ता हथ करे वरिता, जॾहिं त ॿिया 5 जुआरी फरार थियण में कामयाब थी विया। इन खां अलावा मंशियात फरोशन सदोरो डेथो के गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां 22 गुटखा पुड़ियूं ऐं 1 शकी मोटरसाइकिल पिण हथ कई वई आहे। SHO इम्तियाज़ अली मंशियात फरोश हरी चंद कच्ची हीरोन ऐं चंद आड़ो के गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां 60 लीटर देसी शराब हथ करे वरितो। SHO शाहपुर चाकर राव वाजिद अली जवाबदार एजाज़ अली उमरानी के मोटरसाइकिल फुर करण की कोशिश में गिरफ़्तार करे वरितो।